फ़ज़क्किर इन नफ़अति ज़िक्रा सयज़्ज़क्करु मन यख़्शा वयतजन्नबुहल अश्क़ा अल्लज़ी यस्लन नारल कुबरा सुम्मा ला यमूतु फ़ीहा वला यहया। फ़ज़क्किर इन नफ़अति ज़िक्रा, पोइ तूं नसीहत कर जेकॾहिं तुंहिंजी नसीहत फ़ाइदो ॾींदी। सयज़्ज़क्करु मन यख़्शा, अनक़रीब नसीहत हासिल कंदो उहो माण्हू जेको डपु करे थो। वयतजन्नबुहल अश्क़ा, ऐं परे भॼंदो इन नसीहत खां बदकिस्मत ऐं बदबख़्त माण्हू। अल्लज़ी यस्लन नारल कुबरा, उहो माण्हू दाख़िल थींदो वॾी बाहि में। सुम्मा ला यमूतु फ़ीहा वला यहया, पोइ न मरंदो इन बाहि में, वला यहया, ऐं न ई ज़िंदा रहंदो। हाणे मथे आयत में छा वनुयस्सिरुका लिल युस्रा, इन आयत जे अंदरि जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे हिकिड़ी ख़ुशख़बरी ॾिनी वई, उहा इहा ख़ुशख़बरी त ए पैगम्बर असां तुंहिंजी फ़रज़, असां तुंहिंजी जेको तबलीग वारो कमु आहे, हिकिड़ो तुंहिंजी तबलीग वारे कम खे, ॿियो शरीयत मुतहरा खे असां छा करे छॾियो आहे, बिल्कुलु आसान बनाए छॾियो आहे। अल्लाह से फरमायो वनुयस्सिरुका लिल युस्रा, त अल्लाह जे रसूल खे इहा ख़ुशख़बरी ॾिनी वई हुई माक़बल वारे आयतनि में त ए पैगम्बर असां तुंहिंजे तबलीग वारे कम खे, तुंहिंजे फ़रीदा तबलीग खे ऐं तुंहिंजी शरीयत मुतहरा खे असां बिल्कुलु छा करे छॾियो आहे, आसान। हाणे अॻियां आयतनि में जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो जेको तबलीग वारो कमु आहे न, तबलीग जे कमु करण जो अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे अल्लाह साईं हुक्म पियो करे। अल्लाह साईं फरमाए थो फ़ज़क्किर, पैगम्बर तूं नसीहत कर, इन नफ़अति ज़िक्रा, जेकरे तुंहिंजी नसीहत फ़ाइदो ॾींदी। फ़ज़क्किर, अल्लाह रब्बुल इज़्ज़त जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे साईं जिन जो जेको तबलीग वारो कमु आहे उन जे कमु करण जो अल्लाह साईं हुक्म पियो करे। पहिरीं अल्लाह साईं छा ॾिनी ख़ुशख़बरी त तुंहिंजी तबलीग वारो कमु असां छा करे छॾियो आहे, आसान। हाणे अल्लाह साईं फरमाए थो त तुंहिंजी तबलीग वारो कमु असां आसान करे छॾियो आहे। हाणे तूं छा कर, तबलीग कर। फ़ज़क्किर, पोइ तूं छा कर, नसीहत कर, इन नफ़अति ज़िक्रा, जेकॾहिं तुंहिंजी नसीहत फ़ाइदो ॾींदी। हाणे ज़ाहिर आहे नसीहत करण वारी ज़ात कंहिंजी, अल्लाह जे रसूल जी। ऐं इहा ॻाल्हि यकीनी आहे त अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी नसीहत त फ़ाइदो ॾींदी न, इहा ॻाल्हि त बिल्कुलु यकीनी आहे त अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी नसीहत छा ॾींदी, असांखे फ़ाइदो ॾींदी। हाणे आया इहो नसीहत फ़ाइदो ॾींदी, पर फ़ाइदो ॾींदी कंहिंखे, अल्लाह साईं फरमायो सयज़्ज़क्करु मन यख़्शा, अनक़रीब फ़ाइदो नसीहत उहो माण्हू हासिल कंदो, मन यख़्शा जी माना जेको जंहिंजी दिलि में छा आहे, अल्लाह ताला जो ख़ौफ़ आहे। इन नसीहत जो फ़ाइदो, इन नसीहत जो असरु उन माण्हू खे थींदो जंहिं माण्हू जी दिलि में छा आहे, अल्लाह ताला जो ख़ौफ़ आहे। वयतजन्नबुहल अश्क़ा, ऐं भॼंदो इन नसीहत खां उहो माण्हू जेको बदबख़्त आहे। बाक़ी जंहिंजे दिलि में अल्लाह ताला जो ख़ौफ़ न आहे, जेको बदबख़्त माण्हू आहे, बदकिस्मत माण्हू आहे, उन माण्हू खे हिन नसीहत जो को बि क़िस्म जो फ़ाइदो हासिल न थींदो। अल्लज़ी यस्लन नारल कुबरा, हाणे उन बदबख़्त माण्हू जो अंजाम छा थींदो, अल्लज़ी, अल्लाह साईं फरमाए थो उहो माण्हू यस्लन नारल कुबरा, वॾी बाहि में दाख़िल थींदो, दोज़ख में दाख़िल थींदो। अहिड़ी बाहि आहे जेका दुनिया जी जेके बि बाहियूं आहिनि उन्हनि सभिनी बाहियुनि खां छा आहे, वॾी बाहि आहे। अल्लज़ी यस्लन नारल कुबरा, अल्लाह साईं फरमाए थो उहो वॾी बाहि में छा थींदो, दाख़िल थींदो। सुम्मा ला यमूतु फ़ीहा वला यहया, पोइ न मरंदो उन बाहि जे अंदरि, वला यहया जी माना ऐं नई वरी ज़िंदगी हासिल कंदो। हाणे तव्हां चवंदा साईं सुम्मा ला यमूतु फ़ीहा, उन बाहि जे अंदरि न मरंदो, इहा ॻाल्हि सम्झ में अचे थी वाक़ई, छो जो उते त मौत आहे ई कोन, मौत त सिर्फ़ु दुनिया में ईंदी, आख़िरत में त मौत आहे कोन, त जहन्नम में न मरंदो, इहा ॻाल्हि सम्झ में अचे थी। पर क़ुर त फरमाए थो वला यहया, उहो ज़िंदगी बि हासिल न कंदो, ज़िंदगी कीअं कोन हासिल कंदो, हालांकि ज़िंदा हूंदो तॾहिं हुनखे आराम ॾिनो वेंदो। त उनजो मक़सदु इहो आहे हिन आयत जो त क़ुर मजीद फरमायो वला यहया, न ज़िंदा हासिल थींदो, नई ज़िंदगी हासिल कंदो। इन जो मतिलबु इहो आहे त ज़िंदगी बराबरि आहे हिनखे हूंदी, ज़िंदा ई हूंदो, पर जंहिं ज़िंदगी जे अंदरि आसानियूं न हुजनि, जंहिं ज़िंदगी जे अंदरि सहूलियतूं न हुजनि, उहा बि का ज़िंदगी हूंदी। इन करे क़ुर फरमायो वला यहया, ऐं नई वरी छा रहंदो, ज़िंदा रहंदो। क़द अफ़लह मन तज़क्का, इतां इंशाअल्लाह ताला सुभाणे।